ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शुक्ला के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। कोरोना संक्रमण के बाढ़त मामला ला देखत रायपुर, दुरूग, राजनांदगांव सहित आने-आने जिला म आज ले धारा 144 लागू कर दे गे हे। स्वास्थ्य मंत्री ह एक ठिन बइठका लेके कोरोना टीकाकरण, जांच अउ इलाज के व्यवस्था के समीक्षा करिन अउ आरटीपीसीआर जांच के संख्या बढ़ाए जाय के निर्देश दीन हे। अउ रायपुर म यातायात नियम ल तोड़इया वाहन चालक अब कोर्ट के चालान ल घलो घर बइठे वर्चुअल माध्यम ले दे सकही। कोरोना मरीज मन के संख्या फिर से बाढ़त हे। एकरे सेती श्रोता मन ले एक घांव अउ हमन अपील करत हन, कोनो कोताही झन बरतव, सुरक्षा उपाय के पालन करव अउ 45 बछर के ऊपर के जम्मो मनखे मन बिना शंका के टीका लगवाव। सुरक्षित रहव अउ ये तीन सरल उपाय के पालन करव। मास्क पहिनव, 2 गज दूरी हे जरूरी, सुरक्षित दूरी बनाए राखव, हाथ अउ मुंह ला साफ राखव। अब समाचार विस्तार ले। प्रदेश भर म कोरोना संक्रमण के आंकड़ा सरलग बाढ़त जात हे। काली प्रदेश म 2106 मामला आगू आए रिहिस। दुरूग जिला म काली सबले जादा 793 अउ रायपुर जिला म 573 कोरोना मरीज मन के पहचान होइस। उहें, काली 28 मनखे मन के कोरोना संक्रमण के सेती मउत घलो होगे। एती कोरोना के बाढ़त आंकड़ा ल देखत राज्य प्रशासन ह सख्त कदम उठाए बर शुरू कर दे हे। रायपुर, दुरूग, राजनांदगांव अउ आने-आने जिला म धारा 144 लागू कर दे गे हे। जिला प्रशासन ह कोरोना ले बचे खातिर नवा गाइडलाइन जारी करे हे। रायपुर जिला कलेक्टर एस भारतीदासन डहार ले जारी करे गे गाइडलाइन के अनुसार हवाई, रेल अउ रद्दा ले यात्रा करत बाहिर ले अवइया-जवइया मनखे मन ला अब 7 दिन तक होम क्वारंटाइन म रहे बर होही। उहें, अब होली म कोनो भी प्रकार के कार्यक्रम नइ होही। सबो सार्वजनिक कार्यक्रम ऊपर रोक लगा दे गे हे। डीजे, नगाड़ा बजाए या फेर टोली बना के फाग गीत गाए, होली मिलन या फेर आने-आने कोनो भी प्रकार के सार्वजनिक कार्यक्रम आयोजित करे के अनुमति नइ होही। उहें, होलिका दहन के बेरा जादा ले जादा सिरिफ पांच मनखे मन ला उपस्थित रह सकही। रायपुर म सबो पर्यटन जगह म आम लोगन मन के अवई-जवई अवइया आदेश तक बंद कर दे गे हे। धार्मिक जगह म केवल व्यक्तिगत पूजा बर खुला रही। शादी, अंत्येष्टि म जादा ले जादा 50 मनखे मन शामिल हो सकही। सबो प्रकार के धरना, सभा, रैली, जुलूस, प्रदर्शन म पूरा तरीका ले रोक लगा दे गे हे। उहें, दुरूग जिला म अभू तक 23 ठिन कंटेनमेंट जोन बना दे गे हे। कलेक्टर डॉक्टर सर्वेश्वर नरेंद्र भूरे ह जारी करे गे गाइडलाइन के उल्लंघन करे म अर्थदंड के प्रावधान करे के गोठबात कहिन हे। जिला प्रशासन ह कहिन हे कि अगर कोनो मनखे ल सर्दी, खांसी, बुखार, सांस ले म परेशानी, उल्टी या फिर शरीर म दर्द के शिकायत होही, त ओमन ह तीर-तार के केंद्र म कोविड जांच कराए अउ रिपोर्ट मिले तक होम क्वारंटाइन म रहे के बात कहिन हे। अगर कोनो क्षेत्र म पॉजिटिव मरीज मन के संख्या जादा पाए जाथे, त ओ क्षेत्र ला कंटेनमेंट जोन घोषित कर दे जाही। एती जांजगीर-चांपा जिला म घलो धरना, रैली, जुलूस, होली मिलन, मेला, सार्वजनिक कार्यक्रम ऊपर पूरा तरीका ले रोक लगा दे गे हे। सबो पर्यटन स्थल म पर्यटक मन के प्रवेश म रोक रिही। उहें, मास्क पहिनना, फिजिकल डिस्टेंसिंग के पालन करना जरूरी होही। राजनांदगांव नगरीय प्रशासन ह बिना मास्क के व्यवसाय करइया दुकानदार मन ऊपर जुर्माना लगाए अउ दुकान ल सील करे के कार्रवाई शुरू कर दीन हे। इही बीच स्वास्थ्य विभाग ह मनखे मन ले अपील करिन कि अभू भी मास्क लगाए अउ भीड़ ले बचे के जरूरत हवय। संगे संग जरूरी होए म ही बाहिर निकले अउ लक्षण दिखे के 24 घंटा के भीतर ही कोरोना के जांच कराए। इही बीच स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह एक ठिन बइठका लेके कोरोना टीकाकरण, जांच अउ इलाज के व्यवस्था के समीक्षा करिन। ओमन ह प्रदेश म कोरोना संक्रमण के बाढ़त मामला ल देखत हुए आरटीपीसीआर जांच के संख्या बढ़ाए के निर्देश दीन। ओमन ह गंभीर मरीज मन के इलाज बर माना कोविड अस्पताल ल तुरते दुबारा शुरू करे बर किहीन हे। श्री सिंहदेव ह कोरोना टीकाकरण म घलो तेजी लाए के निर्देश दीन। ओमन ह हर दिन करीबन 1 लाख लोगन मन ल टीका लगाए के लक्ष्य ल पूरा करे बर किहीन हे। स्वास्थ्य मंत्री श्री सिंहदेव ह हर दिन आवाजाही वाले शहर अउ जिला म कोरोना नियंत्रण ऊपर विशेष जोर देबर किहीन हे। महाराष्ट्र ले या फिर उहां ले होके राजनांदगांव, दुरूग अउ रायपुर जिला म बड़ संख्या म लोगन मन हर रोज अवई-जवई करथे। ए तीनों ही जिला म कोरोना संक्रमित मन के संख्या घलो तेजी ले बाढ़त जात हे। स्वास्थ्य मंत्री ह कोरोना के गंभीर संक्रमित मन ल बेहतर इलाज देवाय बर पर्याप्त संख्या म ऑक्सीजन सुविधा, आईसीयू अउ एचडीयू बिस्तर के इंतजाम करे के निर्देश घलो दीन हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाची समाचार कोति। देश भर म कोरोना संक्रमण ले बचे खातिर टीकाकरण अभियान चलाए जात हे। अभू तक 5 करोड़ 31 लाख 45 हजार ले जादा मनखे मन ला कोरोना के टीका लगाए गे हे। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह बताइन हे कि पाछू 24 घंटा के बेरा 23 लाख 62 हजार ले जादा मनखे मन ला टीका लगाए गिस। उहें, केंद्र सरकार ह 45 बछर ले जादा उमर के मनखे मन बर कोरोना टीकाकरण ला 1 अप्रैल ले शुरू करत हे। इही दिन ले कोविन ऐप म पंजीयन कराए जा सकही अउ लोगन मन ह केंद्र मन म जाके घलो अपन पंजीयन करा सकत हे। एती छत्तीसगढ़ म स्वास्थ्यकर्मी, फ्रंटलाइन वर्कर, 60 बछर ले जादा उमर के मनखे अउ 45 बछर ले जादा उमर के गंभीर बीमारी ले पीड़ित लोगन मन ला टीकाकरण नियमित रूप ले जारी करे गे हे। काली 43,800 ले जादा मनखे मन ला कोरोना के टीका लगाए गे हे। एमा ले 60 ले जादा उमर के सियान मन के संख्या सबले जादा हे। छत्तीसगढ़ म कोरोना के बाढ़त संक्रमण ल देखत मनखे मन ल एखर ले बचे के उपाय के बारे म जागरूक करे अउ कोरोना टीकाकरण ले संबंधित आने-आने पहलू म आधारित एक ठिन विशेष कार्यक्रम काली आकाशवाणी केंद्र रायपुर डहार ले प्रसारित करे जाही। प्रादेशिक समाचार एकांश डहार ले बने ए कार्यक्रम के तहत रायपुर मेडिकल कॉलेज के वरिष्ठ चिकित्सक डॉक्टर आर.के. पांडा के भेंटवार्ता प्रसारित करे जाही। आकाशवाणी केंद्र रायपुर डहार ले मीडियम वेव म ए कार्यक्रम काली बिहिनिया 9:30 बजे प्रसारित होही। उहें, छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के सबो केंद्र एके संघरा रिले करही। उहें, एफएम म काली एला बिहिनिया 9 बज के 35 मिनट म प्रसारित करे जाही। श्रम विभाग ह प्रवासी श्रमिक मन के हित संरक्षण, कल्याण अउ सामाजिक सुरक्षा ला ध्यान म राखत छत्तीसगढ़ राज्य प्रवासी श्रमिक नीति 2020 तैयार करे हे। एखर बर अधिसूचना घलो जारी कर दे गे हे, ताकि ओमन ला बने रोजगार दे जा सकय। आने-आने विभाग के समन्वय ले श्रम विभाग डहार ले प्रवासी श्रमिक मन बर ए नीति बनाए गे हे। रायपुर म यातायात नियम ल तोड़इया वाहन चालक अब कोर्ट के चालान ल घर बइठे वर्चुअल माध्यम ले दे सकही। रायपुर यातायात पुलिस ह इलेक्ट्रॉनिक चालान डिवाइस ले ही कोर्ट के चालान वर्चुअल कोर्ट के माध्यम ले भेजे के कार्रवाई शुरू करे हे। अभू तक 13 ठिन प्रकरण ल वर्चुअल कोर्ट भेजे जा चुके हे। अइसन मामला के निराकरण केंद्रीय मोटरयान अधिनियम के प्रावधान के तहत करे जाही। नियम के पालन नइ करइया लोगन मन ल जुर्माना भरे बर पड़ही। वर्चुअल कोर्ट चालान बनाए जाए म यातायात नियम के उल्लंघन करइया वाहन चालक मन के मोबाइल नंबर म एक ठिन लिंक भेजे जाही, जेकर मदद ले वाहन चालक मन अपन घर ले ही अपन चालान ल वर्चुअल कोर्ट म पटा सकही। कोरिया जिला के मनेन्द्रगढ़ विधानसभा सीट ले दू घांव विधायक रहे गुलाब सिंह के आज निधन होगे। उमन ह कुछु बेरा ले बीमार चलत रहिन। श्री सिंह ह बछर 1998 अउ 2003 म मनेन्द्रगढ़ ले विधायक निर्वाचित होए रहिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह श्री सिंह के निधन म गहरा दुख व्यक्त करिन हे। श्री बघेल अउ डॉक्टर महंत ह आने-आने जारी करे गे शोक संदेश म श्रद्धांजलि देत हुए श्री सिंह के परिवारजन के प्रति सहानुभूति जताइन हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। कोरोना संक्रमण के बाढ़त मामला ल देखत हुए रायपुर, दुरूग, राजनांदगांव सहित आने-आने जिला म आज ले धारा 144 लागू कर दे गे हे। स्वास्थ्य मंत्री ह एक ठिन बइठका लेके कोरोना टीकाकरण, जांच अउ इलाज के व्यवस्था के समीक्षा करिन अउ संगे संग आरटीपीसीआर जांच के संख्या बढ़ाए जाए के निर्देश घलो दीन हे। अउ रायपुर म यातायात नियम ल तोड़इया वाहन चालक अब कोर्ट के चालान ल घलो घर में बइठे वर्चुअल माध्यम ले दे सकही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।